Bumka তিনি কাইসা ভারতীয় জনতা জনজাতি মোর্চানি উদ্যোগে তিনি মঙ্গিয়া গামিও কাইসা সভা তংমানি তিনি বাজার সভা ও বাজার সভাও ত্রিপুরা মথানি বড়রক খাইयै তিনি বাজার সভা পুরা বানচাল খাইমাने आगोल जोंनो जेबे प्राण एकदम बुथारनानै बागै फाइकाब्रक हाथियार ताथियार तुबै पुरा बरं एकदम चिनी पुरा एकदम आक्रमण खाइका आनी बरक मासा पुरा जागानो एकदम उहिन्दिनखा आं साना नायो मनो जारा त्रिपुरा मथा खाइनारक ताखक संनो मतै हाइके उशृंखल खाइयै मतै हाइ कयदिन राजत्व चलेनाय मतै उशृंखल राजत्व बेसि दिन चलेगला खाजानि ताखकते बुहुक सं जों नायो त्रिपुरा राज्य शान्ति शृंखला खाइयै जतन हान्जा खाइयै जानजानि राजनीतिक खाइदि नरक त्रिपुरा मथा खाइनानै त्रिपुरा मथा खाइदि जों बिजेपि खाइयो जों बिजेपि खाइयो गणतन्त्र अधिकार जतनि दङ जों मंगिया गामि हाइ जागारगा जों प्रग्राम खाइमालिया बेलाय दुखनि बेपार मतै हाइ माफिया राजत्व बेलाय आं एकदम सेलेंगो नासलेव सारा त्रिपुरा बारो नुक दङ ताबुक त्रिपुरा मथा जेबे गुन्दाराज खाइयै जेबे खाइमानि मुवा पुरा नासलेव धिक्कार खायो आनी खरकसा এই কার্যকর্তা তাখক সুজন জমাতিয়া বন একদম বুথানা বাগৈ একদম জাগানো রিখা মতৈ হাই তমুং একদম নাসলেও ত্রিপুরা বাসিন্দার ওয়ানসুকুই নাইদি মতৈ হাই একটা গণতন্ত্র রাষ্ট্র গণতন্ত্র দেশ বিজেপি এই ত্রিপুরা মাথা সারা কোনো জায়গা খাইমিয়া বদেশ আইন তো মতৈ হাইরা আইন ও গণতন্ত্র দেশ যত খাইনানি আইন তো যতনি রাজ্য